बाटे जे अभागा ओकरा ओकरा माई नइखे बाटे हुआ भागा जेकरा जेकरा माई नइखे। दो लाइन में माता जी के चरण में अब भगवान परम पिता परमेश्वर से कामना बा कि महान आत्मा के शांति दे, अपने चरण में स्थान दे। आकाश भैया जेकर खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम, जेकर खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम, जेकरा दूधवा से बढ़ के मिठाई नइखे, जेकरा दूधवा से बढ़ के मिठाई नइखे, बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे, बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे, जेकरा खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम, जेकरा खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम, जेकरा दूधवा से बढ़ी के मिठाई नइखे। सबे के तो पढ़ ले बा लेकिन मातारी के स्थान सबे ना ले पाई। बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे, बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे, बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे। और लड़का कहता मुहावा में दूध भात खियावे चंदा मामा के देखावे, मुहवा में दूध भात खियावे चंदा मामा के देखावे, कोरवा में राखस सटा के सगरो आफत से बचावे, कोरवा में राखस में सटा के सगरो आफत से बचावे, माई के दुआ से बढ़ के दवाई नइखे, माई के दुआ से बढ़ के दवाई नइखे, बाटे जे भागा ओकरा माई नइखे, बाटे हुआ भागा जेकरा माई नइखे, बाटे जे भागा जेकरा माई नइखे। इसीलिए तो हम जमी को सिर्फ जमी कहते हैं और आसमां को आसमां कहते हैं, जो दोनों से बढ़कर है उसी को हम माँ कहते हैं। भाई सुजीत कुमार पाठक जी। और देखिए आज पूरा परिवार के लोग और जितना भी सगा संबंधी बा सबके आइल बा वो माता के
आत्मा के शांति और परम पिता परमेश्वर से कामना करे के बा, कहे के बा रही रही के माई के हमारा अब आवे बड़ी याद हो। देखिए माई के मरम मुहे बताई जकर माई नहीं के, हमरो माई नहीं की, आज 15 साल हो गए। इसे कहे के बाद रही रही के आवे अब हमारा माई के याद हो। रही रही के आवे हमारा माई के याद हो। कहे के बाद उनका याचरा से पढ़ी के रजाई नहीं थे, उनका याचरा से पढ़ी के रजाई नहीं थे। बाटी मुआ भात करा माई नहीं थे, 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 बाटी मुआ भात करा माई नहीं थे। बाटे हुआ भागा